जय श्री राम सियनहा। जय श्री राम। सियनहा, आपके गांव में बड़ सुग्घर अकन राम नाम सप्ताह होत हे, है ना? हाँ। तो आज शुरुआत होत हे, तो राम नाम सप्ताह कौन से महीना में माड़थे? हमर ग्राम बेलटुकरी में राम नाम ई कुंवार के दूज के माड़थे। हाँ, हाँ। हाँ। और बारात निकलथे, मातृ नवमी के बारात निकलथे। अच्छा। तो ये राम नाम सप्ताह के साल से चले आत हे? करीबन 1.5-2 साल से आगे से चले आत हे। हमर पुरखा मन के सब जो चला हे ना, वो 1.5-2 साल से आगे से चले आत भैया। तो राम नाम सप्ताह ला कुंवार महीना के कृष्ण पक्ष में ही काबर रखे जाथे, बाकी महीना में काबर नहीं रखे? एकरे लिए रखे जाथे कि हमर माता पिता जो स्वर्गवास जो चले गए, ओकरे आत्मा शांति के लिए यही राम नाम सप्ताह सब विचार करके सब रखे हे। यही महीना में होथे, उनका तारण तरण के लिए। अच्छा, अच्छा। तो राम नाम, ओकर राम के नाम सुन के ओकर मन के आत्मा ला तरण करे बर एक राम। हाँ, ओकर आत्मा ला तारण तरण करने के लिए हमर गांव में हमर सियान मन, पुरखा मन ह, ये सब विचार करके रखिन अउ सदा से ही चले आवत हे पीढ़ी दर। तो ये राम नाम सप्ताह में ये पूरा दिन रात 24 घंटा चलथे? हाँ, दिन रात 24 घंटा के पूरा 2-2 घंटा टोली से बजते हैं। हाँ, हाँ। और दिन रात 24 घंटा बजते हैं। अच्छा, एमे पूरा बस्ती भर एक साथ बजथे कि कोई टोली बना हे कि समय पाली बना हे? नहीं, बस्ती में 12 टोली बना हे, 2-2 घंटा के, 24 घंटा, 12 दिन 24 घंटा के सब अपने पाली में सब भजते हैं और सब श्रद्धा से भजते हैं राम नाम। अच्छा। हमर पिता पुरखा को तारने के लिए। अच्छा, तो 12 टोली हे, 2-2 घंटा बजथे, 24 घंटा? हाँ, 24 घंटा 2-2 घंटा बजते हैं। अच्छा, एमे जन सहयोग, पूरा गांव के सहयोग रथे? पूरा गांव वासी के पूरा जन सहयोग भी है। हाँ। तो ये गांव में इसने बहुत सुग्घर का राम नाम सप्ताह चले आत हे, हाँ। तो गांव के सुख शांति बर भी एकर आयोजन करे जाथे। गांव के सुख शांति बर भी आयोजन करे जाथे। गांव के सुख शांति के लिए भी आयोजन करे जाथे का? हाँ, गांव के सुख शांति के लिए आयोजन करे जाथे गुरुजी। हाँ, हाँ। हाँ, जेमे हमर सब तारण तरण होए और गांव सुख शांति, बाल बच्चा सब सुख शांति से रहे, ऐसे करके ये उद्देश्य से भगवान राम नाम सप्ताह रखते हैं। जय श्री राम।